सतगुरु दियो नाम रो रख्या जाणे संसार। गिरत ही जावो प्रेम रो जद उतरो भवजल पार। गुरु महाराज जगत में तारण आळा वे, सेलो विवेकी वेणो चाहिए। गुरु महाराज कदी डूबे नी। गुरु महाराज कोई नदी पार करनी, और नावड़िये ने कियो, मारे नदी पार करनी है। के महाराज आओ रा सीट बुक कराओ परी। और सीट रे मों महाराज सादर मेली और आप हमें होटल माथे हेठा बैठा। और जेड़े को ऊंट वाळो आयो, कियो मारे नदी पार वेणो है। कियो थने तो छाड़ूं पर ऊंट ने नी छाड़ूं। के स्यार सवारी रे रुपया लो, पर ऊंट तो भेळो सही है। हाँ, स्यार सवारी रे लालच में ऊंट नी छाड़ियो। अन जेड़े ने मदारी आयो कोई बोंदरी लेन, कियो मारे पार वेणो। के भाईड़ा थने तो छाड़ूं पण जानवर रो कोण भरोसो? कियो बे सवारी रे रुपया ये रे। हाँ। अने जो बे सवारी लालच में बोंदरी नी छाड़ी। जेड़े बे स्यारी गाड़ा भळे आया रा। हाँ। अन तीन स्यारी आया ने जो महाराज ने हेलो कियो, महाराज, हमें नाव रो भरत पूरो गयो, थे आओ रा। महाराज होटल माथे गळो काढ़ियो, नाव रो भरत अणूतो देख महाराज कियो, भाई मारी सादर दे ही। के क्यों महाराज, पार नी वेणो? के वेणो है, पण अण नाव में पार नी वेणो है। आ नाव पार मने नी लागे। महाराज कियो, थने नी लागे, पण मैं तो धंधो है के। हाँ। पण ए देखो महाराज सादर लेन आपरे हेठा बैठा, नावड़िये नाव ने वैर कीनी। और वेते वेते बीड़ी वाळे विचार कियो रे थोड़ी बीड़ी परी धुकाऊं। अरे जो वने पूछी बीड़ी परी धुकाई, जेड़े दूजेड़े कियो रे हमें बुझाओ कटे? तो बुझाओ नाव रे गचे कनी। के नाव तो लकड़ी री है, परी बळे तो। कियो जेड़े कियो के एक जणे कियो के फेंके कनी समुद्र में? के कहूं पेट्रोल रो भेळ वे तो। हाँ। अने जको जेड़े एक जणे कियो सलाह दीनी, कियो आ बोंदरी है नी गचे कनी। अन बोंदरी रे सेबी ने बोंदरी कूदी ऊंट रे नाव रे बळूंबी। अन ऊंट नाव रे मों स्यारे पगे होयो। अने जको नाव सड़ी हबोळे जो ऊंधी हुई। नावड़ियो कई तर जाणतो, तरतो तरतो बारे आन महाराज रे गळे पड़ियो, कियो महाराज थोने कहूं ठा पड़तो? के काला, ई तो मने ठा पड़े, कोई होंदरा ऊंट भेळा थोड़ा ही हाले है। तो जगत में संत तारण आळा वे, डूबण आळा कदी नी वे। संतों ने सब विवेक वे, विवेक आपो रे मों वेणो चाहिए। तरवर सरवर संत जन और सोता बरसे मेह, परमार्थ रे कारणे स्यारों ही धारी देह। हिरणाकुश को ब्यो कठे पेलाद तेरा सोए। तुझ में मुझ में खड़ग खांब में, तुझ में रे मुझ में खड़ग खांब में, जां देखूं वां सोई रे जागो म्हारा जूनी कला गोसाई। भीड़ पड़ी रे भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी रे भगतों रा दुख मेटो, संकट मेटो सोई रे जागो म्हारा गरवारे देव सोए। तारा देसे अट लगा हरिचंद सतिय श्याम वदाए। ए तारा देसे अट लगा हरिचंद सतिय श्याम वदाए। मूंगे मोल गोरे हरिदासा, मूंगे मोल गोरे हरिदासा, कारा दे रे तोई रे जागो म्हारा जूनी कला रा गोसाई। भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी रे भगतों रा दुख मेटो, संकट मेटो सोई रे जागो म्हारा जूनी कला गोसाई। आज गजराज कंत वे करियो रणुकार धुन माए। आज जळ में गजग्रह ने पकड़ियो रणुकार धुन माए। गरुड़ छोड़ हरि पैदल पधार्या, गरुड़ छोड़ हरि पैदल पधार्या। मार्यो सकर सलाई रे जागो म्हारा जूनी कला गोसाई। अरे भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, संकट मेटो सोई रे जागो म्हारा गरवारे देव सोए। पांच पांडव ने सती रे कुंतवा गुरुवर वसावाए। ए पांच पांडव ने माता कुंता गुरुवर वसावाए। पूजोड़ा ओंबजो रे सफल फळाया, पूजा रे ओंबजो रे सफल फळाया। गुरु पोख वातोई रे जागो म्हारा सोए। अरे भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, संकट में। अरे दारू रे माध्यम रसियो थावर जमो रे जगा ए। घर दारू रे माध्यम रसियो थावर जमो रे जगा। सज सिणगार पावणी रे ऊभी, सज सिणगार पावणी ऊभी, रूपों दे जमाले मोई रे जागो मारा निकळागो सोए। हाँ, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी है भगतों रा दुख मेटो। संकट मेटो सोई रे जागो मारा गरवा रे देवत सोए। बेड़ा। आ केवे रावळ जी, सुणो रोणी जी करवा गया था कोई। ए केवे रावळ जी, सुणो रोणी जी करवा गया था कोई। ए पटरोणी थे परो भटकता, पटरोणी थे परो भटकता। गम कर गुजरो नोई रे जागो मारा गरवा रे देवत सोए। हाँ, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो। संकट मेटो सोई रे जागो मारा गरवा रे देवत सोए। आ केवे रूपों दे, सुणो रावळ जी कावळ बोलो कोई। ए केवे रूपों दे, सुणो रावळ जी कावळ बोलो कोई। अरे गजरा रे कंटा फूल सेवरा, गजरा कंटा फूल हेवरा, रईस रावळ कोई रे जागो मारा जूनी कळागो सोए। हाँ, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी रे भगतों रा दुख मेटो, संकट मेटो सोई रे जागो मारा गरवा रे देव सोए। आ केवे रावळ जी, सुणो राणी जी, आ वाड़ी बेवे में नोए। ए केवे रावळ जी, सुणो राणी जी, वाड़ी मेवे में नोए। भीड़ पड़ी, भगतों रा दुख में तो भीड़ पड़ी रे, भगतों रा दुख में तो संकट में तो साईं रे जागो म्हारा गरवा रे देवा। साए हे। आगत रो वारू मुगत रो दाता, इणमें संशय नाय। ए गत रो वारू मुगत रो दाता, इणमें संशय नाय। आ खरे भरोसे भजे रे माली लिकमो, खरे भरोसे भजे रे माली लिकमो, डगमग डोलो कोई रे जागो म्हारा जूनी कळा गोसाई। हे। हाँ, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, भीड़ पड़ी रे भगतों रा दुख मेटो, संकट मेटो साईं रे जागो म्हारा गरवा रे देव गोसाई। हे। बोलो सतगुरु दयाल की, महापुरुष महादेव की। जागो म्हारा जूनी कळा रा गोसाई। भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, संकट मेट दो साईं। अरे जागो म्हारा गरवा देव गोसाई। अर लखमो जी माली के हैं के खोस खड़ग हिरणाकुश कोपियो, कठे पड़ा तेरा साईं। अरे तुझ में मुझ में खड़ग खंभ में, वहां देखूं वहां साईं। अर प्रहलाद कहे के थोरे में और म्हारे में और थोरे हाथ में लियोड़ो खड़ग और अण खंभे रे मों, मने तो सब में ही भगवान दीहे है। अर भळे थोने कठे बताऊं। अरे जागो म्हारा गरवा देव गोसाई, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, संकट मेट दो साईं, जागो म्हारा जूनी कळा रा गोसाई। तारा देसे हठ लागा हरिचंद सतिये सोम वधाई। अरे मुंह में मोल हुओ हरिदासा तारा दे रे तोई। हाँ, तारा दे हूँ। राजा हरिचंद जणो हठ लागी कंवर रोहित ने, जणो वासंग डसियो और तारा दे जणो जळावण ने आई। और विण टेम में राजा हरिचंद हठ झाली के अठे एक टको लागे। और तारा दे ने याद कराई, जकी टेम में राजा हरिचंद्र 40 दिनों रो भूखो घड़ो लेवण ने जाए और घड़ो नी हूसे। और अठीने तारा दे उण हागे ही है जको तळाव माथे घड़ो लेवण ने जावे। और जिण टेम में राणी तारा दे ब्राह्मण ने घरे काम करे और राजा हरिचंद्र हरिजन रे घरे काम करे। और घड़ो नी ऊंचे जणो है जको राजा हरिचंद्र के, रे राणी, घड़ो ऊंचावे के मारो धर्म भ्रष्ट वे। मूं ब्राह्मण रे घरे नौकरी करूं और थूं हरिजन रे घरे नौकरी करे, मारो धर्म भ्रष्ट वे। और मूं घड़ो नी ऊंचाऊं। जणो राणी इशारो दियो के थोड़ा गहरे पाणी में जाओ। हाँ। पण है जको राणी घड़ो नी ऊंचायो। और पासी राणी जिण टेम में लाश लेन आई आपरे बेटे रो, विण टेम में कह्यो, रे राजा, जलावण दे, के टको लागे, मूं नौकरी करूं। मारो ही धर्म भ्रष्ट वे है। मारे ही हमें जको धर्म भ्रष्ट है। मूं आगे रे, मूं आगे। हाँ, मारो सत जाए है। जको राणी कह्यो, रे राजा, जेड़ो टके रो है जको मारो धर्म वे इतरो ही थोरो ही है। पण राजा के मूं आज नौकरी करूं और आप जलावण आया जको टको थोने देणो पड़ी। उण टेम में राजा हरिश्चंद्र एड़ी हठ झाली जको नी जलावण दी, नी जलावण दी। और उठूं राणी उण लाश ने पोडा परी रवाने वे, जण भाई बाजार में कठे मोंगी लेन आऊं। और विण टेम में जको रस्ते रे मों भगवान री एड़ी कुदरत वे जको यूं अंधाधुंध रे मों हालती हालती राणी आखड़ हेठी पड़े। ज्यों तो राजा रा दो चार आदमी आवे ने पकड़े राणी ने, कह्यो रे राणी, रात रो मनख खावे। अन राणी रे मुंडे माथे जको फोन लगावे ने राजा कन लेन गया। डाकण है। कियो आ तो डाकण है, मणा खावे है रात रो। राजा कियो जाओ इने फांसी रो हुक्म। अने जो फांसी चढ़ावणी दान राजा हरिश्चंद्र कने आवे है। और हरिश्चंद्र जिन टेम में तलवार काढ़े है और भगवान बिन टेम रे मोर भगवान है जको राणी रे बेले आवे और वा तलवार पकड़े है, कियो रे राजा कोई करो? के मारो धर्म निभाऊं। तारा दे से हठ लागा हरिश्चंद्र सतिये श्याम वधाई, मूंगे मोल हुओ हरिदासा तारा दे रे तोई, अरे जागो म्हारा जूनी कळा गोसोई। भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, संकट मेट दो सोई, जागो म्हारा गरबा देव गोसोई। जणो कियो है? जब गजराज ग्रह ने पकड़्यो, रणुकार धुन लाई, अर गरुड़ 16 हरी पैदल पधारिया, मारियो शक्र सलाई। जणो है जको हाथी है, जको हाथी ने है जको मगरमच्छ पकड़े ने जो खोसे लेन गयो और मगरमच्छ है जको जळ रे मो हाथी रो इतो जोर हाले कोनी। और जणो रत्ती भर सूंड बारे री, उन टेम में आधो अक्षर रणुकार रो धुन आयो। और भगवान ने जो गरुड़ ने कियो रे, भगवान कियो थू तो होळे घणो हाले रे, मारो भगत मर जाई। और गरुड़ ने छोड़े ने भगवान ने दौड़नो पड़ियो। इतरी भगत रे माथे भगवान ने कृपा करनी पड़ी। आंतरा हूँ है जको जेड़ तक, अनो उदाहरण है कि जेड़ तक आपे आपरो बळ लेन बैठा हो, जेड़ तक भगवान थोड़ा दूर है। अपबळ तपबळ बहुबळ चौथा बळ है धाम, होय निर्मळा पुकारे राम ने, जद आवे आधे नाम ने। अगर निर्मळ हो न कोई बळ नी वे, निर्बळ वे न पुकारो, तो भगवान ने जो आधे अक्षर में ही हुणनो पड़े। अर नीतर भले ही है जो धोरे सड़ न हाका करो तो भगवान हुणे कोनी। क्योंकि एक तो अपबळ आपरो बळ वे जेड़े आदमी है जको भगवान जाणे वो आपरी करे जेड़े आपणे क्यों जाणो। और तपबळ तपस्या रो बळ, बहुबळ वे भायों रो बळ, और चौथा बळ है दोम पेऊं काम परो कराऊं। पण जेड़ तक मनख है जो झुके कोनी। पण स्यारी बळ खत्म वे, और जिनो बळ है जो कोई बळ नी वे, उनो बळ भगवान वे। निर्बल के बल राम, भगवान निर्बल रे बेले आवे। जणो हाथी रे मोय सब बळ थाक गया और आधी सूंड बारे री जणो र र र र कियो होयो और भगवान ने गरुड़ छोड़े न आवणो पड़ियो। जब गजराज तंतवे गरियो रणुकार धुन लाई, गरुड़ 16 हरी पैदल पधारिया मारियो शक्र सलाई। अरे जागो म्हारा जूनी कळा गोसोई, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेटो, संकट मेट दो सोई। हाँ, घरे धारू रे माद्रम रसियो थावर जमो जगाई। अरे सज सिणगार कोमणी ऊभी रूपों दे जमले रे मोई। जागो म्हारा जूनी कळा गोसोई। जणो है जको धारू रे घरे जमे रे मो रूपों दे जावे और रावळ मालजी ने ठा परो पड़े। और विण टेम में रावळ मालजी है जको पोळो रे माथे ऊभा वे रे और सब दरवाजा बंद करा दे के भाई हमें कठी वे ना आई। और जिन टेम में बा मोजड़ी लेन जावे और राणी ने ठा पड़े के लारे ही कोई पूगा पर। हाँ, पण मोजड़ी तो गुरु महाराज री कृपा हूँ पासी आई री, उन भाई रे खाकोड़ी परी हुई। हाँ, ओटू खराक बलाई परी हुई। जको रूपों रे पाळी एक कोपरी साड़े नारेली तो खाक बलाई ठीक वे, दो साड़े तो दूजोड़ी खाक में परी वे। आखो नारेल नी साड़वा रो वे कोपरी। हाँ। और विण टेम रे मो है जको रूपोंदी आवे है और रावळ मालजी रूपोंदी ने कहे, के रावळ जी सुणो राणी जी करवा गया था कोई, अरे पट राणी थे फिरो भटकता गम कर गुजरो नोई। अरे थे रावळे री राणी हो ने जको भटकता फरो। और रावळे रे मो बैठा क्यों रो नी, ठीक पड़ी, मोरो न थारो बेहों री हकरो लागी। आने जको भटकणा फरणो कहो न राणी कहे, के रूपोंदी सुणो रावळ जी कावळ बोलो कोई। अरे गजरा कंठा फूल सेवरा रईस रावळे तोई। मूं तो आपरे फूलड़ा न हेवरा गुंदड़ा रू लेवड़ा गी थी। अन थे इयो कावळ कोई बोलो। हाँ, उन टेम में मालजी कहे, के रावळ जी सुणो राणी जी, बाड़ी मेवे में नोई, कर दो पलो सीर रो आगो, फूल देखावो थाळ मोई। अरे जागो म्हारा गरवा देव गोसोई, भीड़ पड़ी भगतों रा दुख मेट दो, संकट मेटो सोई, जागो म्हारा जूनी कळा गोसोई। उन टेमे रूपोंदे भगवान ने याद करे के हरि आयो बिना काज नहीं सरसी, माल मोनसी नोई। कर कृपा पधारो अजमल रा फूल, देखावो थाळ मोई। अर भगवान ने याद कीना अर भगवान है जको थाळी रे मों फूल खिलाया है। अर माली लिखमो जी के गत रो वारू मुगत रो दाता, इण में संशय नोई। के भगवान है जरूर आवे है, पण है जको पूरी तरह आंतरा हूँ याद करो तो आवे। गत रो वारू मुगत रो दाता, इणमें संशय नोई। खरे भरोसे भजे माली लिखमो तो डगमग डोलो कोई। क्योंकि भगत रे कोई न्याव पड़गी और डूबण लागो न कियो, हे महादेव जी, 5 रुपयों री प्रसाद परी साड़ू पार होयो तो, जेड़े वो तो डूबण पार होयो कोनी, जेड़े तो पाछो हे हनुमान जी, हे जोगमाया, अन हेंग ही विचार कियो जोगमाया जणो हनुमान जी परा जाइन, हनुमान जी जाण्यो महादेव जी परा जाइन भगत डूबो परो। जको भाई डगमग डोले नी, जणो नाव डूबे है। एक है मत उसार। एक ही मत।